गुडकी बाजार हाले। मारे बेन रे छोरे री होळी री ढूंढ है, जको कपड़ा न होळी रो कलर न घर रो सामान ले आणो है। ना रे बाई, मनो के टाइम पड़्यो बाजार हालणो। मारे चूल्हे रे माथे न खींची और आटे रे देगड़ो चाढ़ियोड़ो पड़्यो है। मनो तो हालणो टाइम है नको करे। मारे आपरे भतीजे री ढूंढ है, अन होळी रो सामान ले आणो है। मैं तो छोरे रे पप्पा ने कह्यो के थे जाओ बाजार, जदे आ तो सामान ले आया। हूँ तो मारो घर रो काम करे करे तंग हूँ, मैं मारे तो जाईजे न को करीजे बाजार। मारे तो भोपणा कराणो है, जको मैं पार्लर जाईजे कोनी। थू हाले तो मने कई हुई थे भेळी हालीला। खींचिया थे काले परे बणाया था न, भले केड़ा खींचिया बणाया है? बाई, काले परे तो चावळा रा खींचिया बणाया था, अन आज तो गेहूं रा खींचिया बणावो। मारे छोरे रे पप्पा ने खींचिया गेहूं रा भावे, तो मैं को चा मावो लाई कदी कन खावे हाकड़े पोर रा। अन चक्किया न, खाजा न, भुजिया न, चूरमो न ओ तो मारे बणाणा पड़े आज। अन बाजार इतनी पाळे पाळे मैं तो जाईजे कोनी। अन आवो तो रिक्शा रे 200 रुपया ले भाड़ो, इकने नी गए भला। मारो आपरो काले परे भाई आयो तो, जको भतीजे ढूंढ लावे, जको मने लेण आयो तो। भाई मैं तो कह्यो के हणो तो मैं आईजे नको करीजे, हूँ तो होळी री आईला हागे दिन। हणो तो मारे आपरे घरे काम है। थू भतीजे ढूंढ को ले जावे? ना बाई, हूँ तो ढूंढ ले जाऊँ नको बीजी ले जाऊँ। मारे छोरो हुओ तो नी, जदे मारी भोजाई है नी, मारे छोरे रे 10 रुपया हाथ में को राख्या था। ए तो मारी माँ भली हती, जको छोरे रे बे ड्रेस के ले आई। भोजाई दीठे कोनी, मोड़ा चढ़ोड़ा बोंदरिया जया, हुंड हुंडाले। जे हूँ ढूंढ पी ले जाऊँ, तो मने पाछो बाळे करे कोनी। एक मडड़की करेला, ओ होळी री हागे, ढूंढ री हागे, अन बाई हारे जाओ ओई हागे। एड़े कोई मैं थारे मडो रे भूखे हो कोनी, मडो मोरे आपरे घरे घणे पड़े, मोरे आपरे धणी है मन ज्यो दिरावे। मारा टाबर, मारा भाई रा टाबर है नी, भेळा रमे, भेळा रमता बाबा टाबर हमजे है कोन, रमता रमता लड़ीजे, लड़ीजे, अन मारी पछे भोजाई नाचे, जितरी कोण है कोनी। मने आखर घणा, न मारे छोरे ने घणा, न मारी माँ ने घणा। ए तो मारो भाई न मारी माँ भला है, तो कोई ने लेन बे। थारी भाई री हगाई के कराई है? ये रमको ना आधी रात री बोगी खादी थी, जिको मोना ए घर बतायो है, हमें अडोड़ा में बैठा। कई बळतो बाहर पड़्यो। थारे बातों रे चक्कर में ना मारे खींचे रो आटो बळ्यो वेला। 5 किलो रे गेहूं रो आटो मारे नुकसान हुओ। थू पछे गुंडो है ते बातों करे गयो। थारे बाजार नी हालणो तो मने नाई देणो तो न। थू तो भाई भोजाई माथे बात टिके पड़ी, जो चुप्पे कोई। मारी भोजाई है, मारी भोजाई है। मैं बड़े केड़ो थारे नुकसान करायो।